राजनीति तमकुही राज कुशीनगर। आवतानी रानी बाई कैसे ससुरारी, आवतानी रानी बाई कैसे ससुरारी। आवतानी रानी बाई कैसे ससुरारी, आवतानी रानी बाई कैसे ससुरारी। DJ संदीप राजनीति तमकुही राज कुशीनगर। हो जा तैयारी हो पहनी के सारी हो, देखा वो तनी लेके गाड़ी। आवतानी रानी बाई कैसे ससुरारी, आवतानी रानी बाई कैसे ससुरारी। DJ संदीप राजनीति गाजीपुर हारी ओम नगर। जहाँ तू कहबू हो वहाँ घुमाई मो, कहतानी रानी हो खाके कसम। आवतानी रानी बाई कैसे ससुरारी, ट्रैक्टर बबलू बंसाली हई झगड़ा लगा दी। आवतानी मोबाइल नंबर 95 10 51 बाई कैसे ससुरारी।